शुभं जामानो विदधे गोजगमया अग्निजुवा मानवा सुरनगदो विश्वेनो देव अवसागमन्यः भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाशवे अग्रासिरेरङ्गे दुष्टवागन्तनो धर्मसेमहि देवहितं गदायो शतबिम्ब शरदो अन्ति देवाय त्रानशग्राजरसन्तनो नाम्ना पुत्रासो यत्र पितरो भवन्ति मानो मध्यारीरेखदायुर्गन्धो आदिशिधोरदिधिरन्तरिषमदिति माता सविता देवा अदिदेवन्यजना अदितिजातमदिनितं दोः शान्तिरन्तरिषं शान्तिः पृथिवी शान्तिराप शान्तिरोगदयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्ति ब्रह्म शान्तिः सर्वगुण शान्ति शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि यतो यतः समीयसे ततो नो अभयङ्कर तन्नः कुरु प्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः गणानान्ता गणपति गङ्गवामहे प्रियाणान्ता प्रियपति गङ्गवामहे निधीनान्ता निधिपति गङ्गवामहे सोममाहमजानि गर्भधम्मातमजासि गर्भधम्म अम्बे अम्बिके अम्बालिके नमानयति कषन्नः सदसगा सुभद्रिकां काम्बीलवासनिम्बः गणाधिपते नमः नभ्यां नमः ईश्वराभ्यां नमः वाणीहृद्रवाभ्यां नमः सजीवृन्द्राभ्यां नमः गुरुभ्यो नमः देवताभ्यो नमः कुलदेवताभ्यो नमः रामदेवताभ्यो नमः स्थानदेवताभ्यो नमः वास्तुदेवताभ्यो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः विद्युबुद्धिसहिताय श्रीमन्महागणाधिपतये नमः ओम समभाय नमः समभशैकर्णिका लंबोदर विघ्नो विघ्ननाथो विनायका धूम्रकेतो गणाध्यक्षो भारचंद्रो गजानना द्वादशेताननामानि आपणे विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निगमे च संग्रामे संकटस्यैव विघ्नतस्य संग्राम वर्धनं देवं सजीवर्णं तदुपदं प्रसन्नं जाये सर्वोपशाने अभिसिद्धार्थ सिद्धार्थं पूजितो यासुरासुरे सर्वविघ्नहर तस्मै गणाधिपते सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्ते सर्वदा सर्वकार्येषु नमोऽस्तुते भगवान् मंगलाय तनो हरि तदेव लग्नं शुद्रं तदेव ताराबलं चन्द्रबलं विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपते देवस्मरामि नाभस्तेषां जयतेषां कृतस्तेषां येषामिन्द्रमनस्यामोऽस्तु जनार्दनं कृष्णाय तत्संजो भवते स्वानि तन्मतमा अनन्या चिन्तन्तु मामे जना प्रवादयते शरदविद्यारामं क्षेमवाहं सकलकल्याणं भाजनं जायते पुरुषं धर्मं प्रजामि शरणं विकारे सोत्रते भुवनेश्वरा देवात् सन्तनो सिद्धि प्रमेशाञ्चराणं स्वे संवादं दण्डपाणं जवारं वन्दे भवानी महाकासूरकोटिसमन्विता निर्विघ्नं कुर्मे देवा सर्वकार्येषु सर्वदा सिद्धबुद्धसहिताय नमः श्रीमहागणाधिपतये नमः गुरु गणपति महाराज की जय।